आनीक एक वर्ष चौगुले हायर सेकंडरी चालू दवरपाक चौगुले व्यवस्थापन तयार जाला। सरकार आनी व्यवस्थापना मदीं शुक्रारा बसका जाली। फुडले वर्स मेरेन पर्यायी व्यवस्था करपाचें उतर सरकारान चौगुलेक दिलां अशें थंयचे शिक्षक सांगतात। मात शिक्षण संचालक अनिल पवाराक विचारल्यार ताची जाप सादी, फुडल्या वर्साचे फुडल्या वर्सा पळोवया, सध्या हायर सेकंडरी बंद जावची ना। चौगुले उच्च माध्यमिक विद्यालयान आनीक एक वर्स 11वेचे वर्ग चालू दवरपाचें थारायलां। चौगुले उच्च माध्यमिक विद्यालयाचे व्यवस्थापन आनी मुख्यमंत्री मनोहर पर्रीकार हांचे मदीं शुक्रारा जाल्ले बसकेंत हो निर्णय घेतलो। अंदू वर्सा सावन पॉप्युलर माध्यमिक स्कुलांत चौगुले उच्च माध्यमिक विद्यालया खातीर जागो घेवपाचो चौगुलेचो विचार आसलो, मात जागो मेळूंक नाशिल्ल्यान हो प्लान फेल गेलो। एक संयुक्त मिटिंग सीएमनी आपल्या रेसिडेन्सवर बोलवली आणि त्या मीटिंग मध्ये असं ठरलं की बाबा चौगुलेनी एक 6 महिन्यापूर्वी चौगुले मॅनेजमेंटला सीएमनी सांगितलेलं होतं की तुम्ही एक तर आणखी 1-2 वर्षासाठी ते चालवण्यासाठी तुमच्याकडे ठेवा, नाही तर तुम्ही अल्टरनेट अरेंजमेंट काय करत असाल तर करा। त्याप्रमाणे चौगुले मॅनेजमेंटनी एक बिल्डिंग बघितली होती आणि त्याच बिल्डिंग मध्ये ही नवीन मॅनेजमेंट पॉप्युलरची ते ताब्यात घेणार होती आणि ती पॉप्युलरची मॅनेजमेंट त्या बिल्डिंग मध्ये हे चौगुले हायर सेकंडरी चालवणार होती। परंतु काल ज्यावेळी आम्ही टीचर्स लोक आणि पॉप्युलरची मॅनेजमेंट यांनी ज्यावेळी ती बिल्डिंग आम्ही बघितली त्यावेळी ती बिल्डिंग सुटेबल नाही असं आमच्या निदर्शनास आलं। तेच आम्ही आज सकाळी मनोहर पर्रीकरांना सांगितलं की बाबा ही बिल्डिंग जी चौगुलेने घेतलेली आहे ती रेसिडेन्शियल फ्लॅटची बिल्डिंग आहे आणि तिथं हायर सेकंडरी चालवणं योग्य होणार नाही आणि म्हणून मग त्यांनी चौगुले मॅनेजमेंटला सांगितलं की आणखी 1 वर्ष तुम्ही तुमच्याकडे हे ठेवा आणि त्याप्रमाणे मी ऑर्डर तुम्हाला देतो आणि 1 वर्षासाठी तुम्ही हायर सेकंडरी तिथंच ठेवायची, तुमच्याच प्रिमायसेसमध्ये स्टेटस को मेंटेन करायचा। सगळ्या 10th पास झालेल्या स्टुडंट्सना ऍडमिशन द्यायची आणि 1 वर्षासाठी 11 आणि त्या 11th नंतर पुढच्या वर्षासाठी 12 म्हणजे पुढच्या वर्षी 11th ऍडमिशन तुमच्याकडे असणार नाही, फक्त 12वीची ऍडमिशन तुम्ही घ्यायची। अशा तऱ्हेने त्यांनी सांगितल्यानंतर चौगुले मॅनेजमेंट म्हणाले ठीक आहे 1 वर्षासाठी जर तुम्ही आम्हाला हे करत असाल आणि त्याच्यानंतर बंद करायला परमिशन देत असाल तर आम्ही ते करतो आणि हा वर्षभराच्या अवधीत दुसरी कुठेही जागा आणि एखादी बिल्डिंग कुठं अवेलेबल असेल तर ती मिळवण्यात येईल आणि तिकडे ते हायर सेकंडरी पुढच्या वर्षी शिफ्ट होईल। सरकारान फुडल्या वर्सा सावन उच्च माध्यमिक विद्यालय बंद करपाची परवानगी दिता म्हणून उतर दिल्ल्यान चौगुले अंदू वर्सा 11वेचे ऍडमिशन चालू दवरपाक तयार जाला। मात जेन्ना प्रुडंटान शिक्षण खात्याचे संचालक अनिल पवाराक ह्या बद्दल विचारलें तेन्ना ताणें चौगुले अंदू वर्सा ऍडमिशन घेतलें हें सांगलें। फुडल्या वर्सा कितें तें मात ते सांगपाक तो तयार ना। सिनियर रिपोर्टर लौकीक शिलकार प्रुडंटा खातीर। माधव गाडगीळ आनी कस्तुरीरंगन अहवालाचेर केंद्र सरकारान काडिल्लो अधिसुचोवणी मसुदो रद्द करपाची मागणी आपूण मोदी सरकाराकडे करतलो अशी घोशणा गोयचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकारान केल्या। आपूण प्राधान्यक्रमान हे दोनूय मसुदे रद्द करून घेवपाचो यत्न करतलो अशें तांणी सांगलें। गोयच्या पर्यावरणाचो कसलोच अभ्यास करिनासतना हे अहवाल दिल्यात, त्या खातीर सरकारान काडिल्ली अधिसुचोवणी रद्द करपाची गरज मुख्यमंत्र्यान परगटायली। माधव गाडगीळ आणि रंगराजनान कांयच अभ्यास करिनासतना सरकाराक अहवाल दिल्यात। सरकारान काडिल्ली अधिसुचोवणी रद्द करची अशी मागणी मुख्यमंत्री मनोहर पर्रीकारान केल्या। काही गजाली एनवायरमेंटाच्यो रंगराजन कमिटी रिपोर्ट बफर लेयर these are urgent issues. We are opposing it not because we are against the basic concept. We are against the methodology used by them. They have not done any study and you cannot put a major portion of the state in a ecological fragile area. ते कितें म्हाका हाडून पयशे येतले, हांवें राज्य करपाचें काय सेंट्रल एनवायरमेंट मिनिस्ट्री राज्य करतली ताजेर? गोंय सरकार राज्य करूंक शकूंक जाय न्ही। चडशी जर तूं स्टेट काडून इकॉलॉजिकल फ्रेजायल म्हणली जाल्यार नथींग कॅन बी डन। म्हजो पयलो म्हणणें आसा की ड्रॉप दॅट नोटिफिकेशन, गो फॉर अ फ्रेश स्टडीज प्रॉपरली, टेक्निकल सायंटिफीक स्टडी। whatever may Gadgil say to you, he has not been able to do scientific study. Take the report for purpose of further scientific study and find out. Drop the notification म्हणले का ड्राफ्ट नोटिफिकेशन। प्रुडंटा खातीर महेश गाडी आणि दिनेश करबे। भुरग्यामधल्या कौशल्याक उर्बा दिवपाची गरज आसा। बाल चित्रपट महोत्सव आयोजित केल्ल्यान उपमुख्यमंत्री फ्रांसिस डिसुझान गोय मनरिजवण सोसायटीची तुस्त केली। 3 दिसांच्या बाल चित्रपट महोत्सवाच्या उक्तावण सुवाळे वेळार तो उलयतालो।
उपमुख्यमंत्री फ्रांसिस डिसुजान शुक्रारा 3 दिसाच्या बाल चित्रपट महोत्सवाचे उक्तावण केले. हो महोत्सव मडगांवच्या रवींद्र भवनात चल्ला. भुरग्यांक प्रोत्साहन गावना, एनकरेजमेंट गावना. सांगपाचें म्हाका गर्व दिसता की आमच्या भुरग्यांमध्ये इतकी कला आहा, इतको टॅलंट आहा, अजब दिसता. पूण तेची कला एनर्जी आसता पळय ती चॅनलायज करपाची गरज आसता. तांकां बरे भशेन मार्गदर्शन दिवपाची एक गरज आसता. आमचें इमॅजिनेशन वाडोवपाक भुरग्यांक आमी शिकोवपा जाय. तुमी खंयचे भाशेन तुमची कला आहा पळय ती वापरूं शकता पळय. हें काम आयज यशच्या हातीन घेतलेलें आहा. चित्रपट दाखोवपाकूच न्हू, चित्रपट दाखोवपाकूय खरें बरें आहा. वर्कशॉपाक घडोवन हाडल्या पळय तांकां म्हत्व आसता. प्रुडंटा खातीर सावियो डायस. आता घेऊया एक व्यावसायिक विसव.